कत चले गो? हा, अच्छा, अच्छा, अच्छा। काई घबरियानो गो बापू तू? हा, मला काई होगो आय तो वाटो बाई। काई सपेना fun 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 कररो छी। हा, म्हणे, हाली तो सुरुवात। सुरुवातीनच जर घबरिया गो तो कुकरान पाच पाडीस तू। हा, पाच पाडीस तू, बरोबर, बरोबर। तर चेक मुंडेन मटकारा कोनी छी? हावनी। हा? हा। तो काई करी छी, काई कोनी कधी दबाय तो ना और कोई। हा, तू सांभाळ, कारण मत जाय, नाही तर मार हा? पड जाईल। म तो केरी की कोई दबायचंच नको। अतरा fun fun cobra नाही कररो। बाई, महाराज लोक काम करतो। हा। हा, ये बेटी तो काई कॉम्पिटिशन बन रही भाई, आज वो देखने में मजा आ रही खास। आवाज कमी छ म्हणा। हा। हा। चालेल। काई घबराय छेनी, का की आपणे लोक चाहिए। रातभर नाही। हा। हा, केला की बाई महाराज। तिला। हावा। तोन मालूम छ काई? हावनी। गणपती। हा, गणपती, ई गणपती काई? घडी घडी हाका मारू गणरायो कोनी एकडी रे, गणपती आयो कोनी एकडी रे। हा, तोन असो वाटरो छ। अरे, घडी घडी हाक मारू गणराया, कोनी कडी रे गणपती तारी माया, ई गणपती बाई, ई गणपती काई सदेरो छ काई? हा। याडी भेन बापरे बाप भाई हात जोडून नम्र विनंती। बघ रे, वो माईकेम आवाज कमी छ केरे छो। हा। तू पर मत फर। अरे, मग पहिले केरो की रूप रेषा छ। ताता चला। हा, सत्य, सत्य याचं सामान देतो। बापू, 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 काई वचकोडो। हा, नी। वियन बी कांता बाई कचानी। हा, कांता सोपा छेता, रीती। तो रमाड रमाड नचे मध्ये, रमाड रमाड। हा, तो न तो आज। तार my fun fun कोनी करती। हा, बाई पण के दिने संत रिद्धी सिद्धी रो एकलो मालक ई गणपती छ। हा। अच्छा, एक मालक पण दी पत्नी छ कच। हा, ये दी तांडरी करन क्यों बाई, मुसराफ। तोनच मालम छ बाई। हा, दी तांडरी। हा? गणपती री कुणसी तोन झोळी घालून हलवतो आपण। हा, पण तोन आरामी आरामी ते मारू तू फन फन कर फक्त। हाव नी। हा। हा, तू कतरा को फन फन करी थी दिखावता। येरी आठ बंदे राहणी एवढीच। हा, दी तांडरी काई सोपा छ काई, 1 क्विंटल 10 किलो, you आदमी 1 क्विंटल 3 किलो छ। जटाय दरबारी तर हम काई सोपी थोडाई छ। हा, इंगळी तो इंगळी एकदा जर काटी तो सात दणे घरेम सवार देत, एक भट्टी पियोस तर उतरे दे। हॅलो, करताणी मग आवाज 2 मिनिट। अरे दादा, ते माईकले आवाज द्या। आवाज तो आता, पण काय झालं ते? काय करून राहिले तुम्ही तसं? हॅलो, हा। हा, आवाज पण यारो, यारो। हा। तिला। हा। तोन मालम छ काई? हा, मन मालम छ नी। सांभळो। हा, सांभळो रे बापू। भगवान तारी लकडी आवाज देनी। हा, जे पपड़ी लोको केतु आयनी। आवाज कोणी? हा, लकडी कोण बाई? रमेश महाराज बहुत बडा चाल। हाव नी। लकडी कोण तो मालम छ काई? हा, मालम। मालम छ बाई महाराज, लकडी कोण छ? लकडी बाई। हा, लकडी म्हणजे बाई। पेपर पडिये म्हणजे आपलं फरक पडता। हा, लकडी म्हणजे बाई। हा, पेपर पडिये म्हणजे अब पेपर पडतो, पेपर नाही हा। हा, तो पेपर आहे नाही। आमचं कोणी? हा। म तो अनुर नामच म्हणजे देवी। मन मार नामच म्हणजे तो मार मार कोणी? आपणे दिरावण काळी। हा। पण जो कोणी कोबरा जो कोणी असं फनफनारा आवाज होता का? हाव नी। लकडी बनी रे तलवार, भगत की चाल बनी। बनी रे तलवार, भगत की चाल बनी। लकडी बनी रे तलवार, भगत की चाल बनी। लकडी बनी रे तलवार, भगत की चाल बनी। लकडी बनी रे तलवार, भगत की चाल बनी। जंगल में जानवर था आशा मिलाना। जंगल में जानवर था आशा मिलाना। आशा मिलाना। देखो, भगवान तारी लकडी आवाज देनी। लकडी कहा नांदी लाग रे छोटा। लकडी हम तो काई दरवाणी। अब तमा पर पडता। अब तम केरे जोनी के पर पडता, के पर नी। कोण रे? महाराज एक महाराज। महाराज। हा। रमेश महाराज। हा, रमेश महाराज। रमेश महाराज हे वर पडता। महाराज पण तार संगीत कसं आहे? हा, समजा कसं समजा। जगले तो झोके राखे ती चम चम करली तर समजा। अन छोरी जर मम्मी समजी तो तू काई करेवाळा छी? हा, वो निर्णय लगा असे लोक बैठे ने पण तू छोरी ना। पण मालम छेनी काई केस कोणसी निकळी ते। हा, चार सौ अठ्ठ्याण्णव करे आपलं समजा। हा? सोपा छेनी। सोपी तो काई? चट्टी करे और ये हर वक्त कहीं सी लेना है बड़े। लकडी बनी रे तलवार, भगत की चाल बनी। लकडी बनी रे तलवार, भगत की चाल बनी। जंगल में जानवर का पानी पिलाना। जंगल में जानवर का पानी पिलाना। पानी पिलाना। गौर नायक यूट्यूब चॅनल विनोद चव्हाण। गौर नायक YouTube channel, YouTube Vinod Chavan. Vinod Chavan. लिहा तांडा। ई विनोद चव्हाण। यूट्यूब वाळो भाई। हा, खूपच कमी दिनो ने भाई हो। कती दिनो? हा? के यार बच्चे रे। ये मारी 100 रुपया तो फक्त 50-50 रुपया दे रहो। हा। हा? 12 मिनारी। हा। 1.25 मिनारी छोयरी। हा। वरो नानो, वरे गोद नानो बाळ। हाव नी। 12 मिनारो छोरा, हा। वरी माते आडी पाळ। हाव नी, माता आडी पाळ। 1.25 मिनारो छोरी छ। हा, तो वर गोदे माई नानो बाळ छ। हाव नी, 1.25 मिनार छोरी वर गोदे नानो बाळ। अन 12 मिनार छोरा छ, माते आडी पाळ छ। हाव नी, माते आवडे पाळ। बापरे। हा। लकडी बनी रे तलवार। गठा। हा। आटा लेके आना। हा। आणि पिसा कमाईले। जंगल में जाना बेटा। आणि आता भी। पाणी भी। हा, पाणी भी लाना। संतान जेसा राठोड उपसरपंच। संतान जेसा राठोड उपसरपंच। वा, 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 वा। ये भाई सामुती 51 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू विषय ना। हा, सुरुवात। सुरुवात। हा। लकडी बेडी रे तलवार। जंगल में जाना बेटा, भोजन भी लाना। जंगल में जाना बेटा, भोजन भी लाना। हे, भोजन भी लाना। आपण देखो रे। हा। लकडी छानी रे, हा। हा, तम सोपा लकडी छानी। हा, जंगल में जाना बेटा। हा। मटन भी लाना। वा, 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 वा। अब कोई जो कोई ना के बस हिंडा कसे नहीं। हा, हिंडा कसे नहीं। हा? आवो की, वरून ना की, तो मग की। हाव नी, वा, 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 की आवो। हा। कसो? पछ। हाव नी। वाता तो जो ध्याने माई प्रेमी, तेरा। वाता तो जो ध्याने माई प्रेमी, बाप लकड़ी बिना। बाप लकडी बिना मरेनी। धरायनी। कहा? साबित केती महाराज? लकडीती। उत्तम लकडी बरोबर के लागे। एकनाथ मधु जाधव 100। हा? एकनाथ मधु जाधव। एकनाथ मधु जाधव। 101 रुपया दे मायक। एकनाथ मांगू। एकनाथ मांगू जाधव। 101 रुपया दे मायक, कहा की मार मानकुळे सामुती। हा, पवारेर बेटी चव्हाणेर घरेम गे मेले। अन मार याडी जकोण जाधवेर छ। हा। वाता खोज ध्याने माई रे। देखो, काई करो तो fun, fun, fun. हाव रे, बाई पण माना मन काई। हा। हा? डोकरा हातेन काई रच? लकडी। कतरा हातेर रच मालम काई? मालम छ। ज्यादा ज्यादा लोटती हातेर लकडी। हा। घरेम काई बाई स्वयंपाक करताना साप निकळो रे निकळो। निकळो। बाई दोरे बर काई। हा। डोकरा केला, ए, छोरा केला गो। छोरा धाडो भाई वरती दांडा ले ना, बडो भारी लकडा। लकडा दी करो, जमत काई केला? जमत काई लकडा दी, डोकरा केला, ए, डोकरा गो। हा। लकडाती कधी साप मरेन जावच काई? तो बा कलागो केती मरच, तोन मालम छेनी काई कलागो साप केती मरच? अच्छा। हा? कलागो बरोबर दोन हातेर लकडी चावच कलागो। लकडी। कतरी? दोन हातेर लकडी बरोबर मदेर माई से धरना कलागो। तो मणका ढिले जावच कलागो। बरोबर लकडी। हा नी। आणि लकडी के मध्ये माई मारच। हा, कत मारच बरोबर मध्ये माई। मध्ये माई। हा, मध्ये मारे म्हणजे मणका ढिले होतोय। काय तुटत? हा। शाहीलाल बुधा चव्हाण। शाहीलाल बुधा चव्हाण। शाहीलाल। बुधा। गुलाल। बुधा। शाहीलाल बुधा चव्हाण। शाहीलाल बुधा। बुधा चव्हाण। ये भाई साहेब 51 रुपया आहेत। धन्यवाद, धन्यवाद। हा। लकडीती तो मरच नी, वो भी केरे छे नी, के लकडी के मालम छेनी करता नी। हा। वर्ष बाई। होता कुछ ध्याने माई रे। लार देखेस बाई। उसके रे धोके धोके हम काय? तिला तर मालम छ काय? आणि एकच कोणी? हा। राधा। हा, राधा, राधा। हा। तो पछा। हा, हुसेती बकरा पाळो भाई राधा। तो पछा राधा का कोणी? हा। काय कीधो? हा, नी, दे। आदेश दे दिनो प्रजान। हा, प्रजान आदेश दिनो कलागो, जो मारे बकरान चरान लायो। हा। पछ काय हे जाय? चरान लायो कलागो, घर लाई मन पालो मांडी। हा, खाया करतो। हा, बकरा जर खादो तो कलागो ना आधी राजधानी देवाळो छेता। हा। तो भगवान लायन घरान बकरा पालो न खादो कलागो तो मार राजधानी देती। पछ सारी प्रजा लेगेन लावा, लेजान लावा। हावनी। सारी पाळी हेगी। हा, सारी पाळी हेगी। यम थोडी तो कटाळा निकला, असं कसं बकरा जर खराम कला तरी आज हाराई पान खायचं। अरे, निकला। तो आपण लोक हार गे। हार गे, कटाळ गे, मळो एक आडू त्या बेटो जो असो वस्ताद बोलो भाई, ये मानी। हा। कलागो राजारो बकरा, हा। राजा श्री तार बकरा कला म चरान लावू। लेगो। लेगो भाई, हाते माई लीधे, आमली फोकियल मारी। फोकीस तोडोनी बच्चू। हा, फोकी ओरो गिरी, फोकी बरोबर छोडो बकरा पालो खायला। हा। पालो बकरा खायन कीधो। मेलवर मुस्कान दे। बकरा पालो खायन कीधो। मेलवर मुस्कान दे। दन भर मन क्या वो बकरा मुंडो सुधारणा को भाई। अन्नायो। पकड़ो घरे रस्ता कला बकरा धापको। हा। राजा साहेबेन कलागो असो बकरा धकड़न लाई कला राजा साहेब ना कला तार पालो खर्च दे। लान उभा कर दिले। अब राजा वाटला आगळं अतरा भले लोक चरान लायत कला मारो बकरा अतरा लाल कोच मन लेगो म्हणजे पालो खायची। अरे नी। रे नी। एवढी फोकी है ती फोकी। हा, राजा काही मला मी तुझं मंत्र मार, तिनो दे बकरा ना। खायन करे बकरा। हा, बकरान पालो मांडो बाई। हा, फोकी सामू देख। हा, एवढी देखो बकरा पहिले केर सामू। आडमुट्या सामू देखो, कलागो जर कधी पाले मुंडो लगायची, दन भरे तो सेको जे सेको। हा। पण कलागो आप तो एक तेरी घर गाडी निकलागो। हा, आणि जना राजा केरो खोरे भडा मारो लाल को दिवाळा सराव तार में। बकरा केला जमेनी कला मारा, तार पेक्षा लाड लगाया कला मन हीच। आणि कला मन दन भरे फोकी ती लाड लगावस कलागो। मुंडो फोडेवाळी कोण छ? हा, लकडी तू, लकडी। लकडी छ, लकडी। हा, हा। बस लकडी छ नी। हा, सार रातेम कच आबा भजन देखिया कच। हा, देखिया कच बाबा। हा, मुंडो फोडेवाळी तमार मुंडो न फोडा। हा, नी तो। हमार नाम भी छे जटाई दरवाणी। हा, नी जटाई दरवाणी तम या मारी पातळी चितळी छो। आप समजाना बनायचो। सेवालाल भगवान की। जगदंबे मातोश्री की।